अन नीलाबाई मार भेन, घण प्यारेती भजन बोलो और मार कतरी तारीफ करो तो कम छ। ते मन मराठी येई। हा, बाबूसाहेब। हो। सामळन लो मार भजन। मन 101 रुपया भेट दिने, इनोन मार कोटि कोटि प्रणाम, मारी भेने उनोन मार भाईपणान से धन्यवाद। भजन तो लागो मुकाबलारो। अन हमार भारताबाई मार भेन छ, मई पवार छु, नीलाबाई आणि संगीताबाई दोई पवार छ, उनोन भी मार कोटि कोटि प्रणाम, मारी भेने उनोन। का भजनेर सारू हर काई केरे नी की भेन छ तो हर काई के देणो ही गलत छ। अरे वा। मार भजन देखबा एक तत्वे पर रिये। हा बा। अन म भजन बोले तोई म एक सिद्धांत, भारती बाई एक क्वेश्चन नाकी तमन म मानू छु ना, हा। कि एक बाईर हातज ना, माटीरो हात न लागणो जो सूर्यान बाहर काढणो, कतरा दाड बंद तो बाई मालूम? 7 दाड सूर्यान पॅक कर मेली ती। तो वो माटीर क्वेश्चन, ये तमार माटी कच, म भजन सुरुवात करू छु। बोल सेवालाल महाराज की, बोल रामराव महाराज की। हा, बाई नांदेन आच चावच रे हो, नंदायवाळो माटी आचो चाव। अरे वा। बराबर छ? हा बा। देख गोरखनाथ साहेब। अरे वा। भारती बाई कीच। हाव नी। की तू माटी आचो चाय हो ना। हाव नी। जना। ओर आंग वेल वतन भी। हा बा। अब दशरथ राजेर तीन राणी वेती। हा। काका, दशरथ राजेर तीन राणी। कैकेयी, कौशल्या, सुमित्रा। शाबाश। मग दशरथ राज। वाह। अबे महाराजेरो बाप मारो बेटा राम। ये। अबे महाराज दोई भाई बेटे नी वो वाया कर मेले। हा, हा। वो लव आणि कुशा। ये। विठ्ठल महाराज मार साळो। हा। तू मार साळेर छोरा। ये। अब हा, गेला शेर। हा, वस्तीवाळे मारी याडीन एक मार नंबर विनती छ। हा। तम काई गलत सोचो मत, मन चमकागी छ। छाती धड धड करीच मार। वा, वा। अब म एन कुल्लू छु आंगे माई तम देखो। हाव। हा। अक्का पडी ठाल खदाने मा। एवढी जाव एवढी। सामळ रे। का पडी ठाल खदाने मा, बा तू पळाए चाल मैदाने मा। ए एवढी अरे। तार कांयच जताय जता तू। तिन्ही राणीन छिच्यापर कुचणा उंचू देख मा। ठीक, ए, तिन्ही राणी काव तारी मारी भेने छो। ए? हा? बोलेर छे ज्यादा। हा। बंडू राठोड, ग्रुप लीडर, ओरोडीती 500, भीमराव राठोड, ग्रुप लीडर, ओरोडीती 500, नितेश राठोड मेंबर। हा। भजन बोलना। थांबा। सोनू अविनाश राठोड, ये रेवासी तांडेरो 101 रुपया। मग छजो कोणी केवाळो? हा नी। एवढी सामान नी। ए, फोन काय करू छी? अरे, मारा मा बंदोबस्त करलो छु नी। ए, वरी छ तार हाते मा रेत कर। ए, एवढी सामान नी रे कोराट। देख राठोड साहेब। राठोड। हा। मग कसं रामान भजन मात्रम करणो, कॉमेडी बी रेणो आणि सामाजिक बी भजन चाय। वा रे वा। आता यात्रा पेठे तुम्हाला लोक वेंडे का? हाव नी। मग काही के बतो, समाजे काही मी पूछो, मग पूछो। हा। केतो। मर रे। के मारे? का मरू मग? मर, पहिला मर। का? विठ्ठल पवारेरो। हा। नीलाबाई पवारेर। हा। संगीता पवारेर। भारतीबाई पवारेर। जातेन जात कळी कोनी रे तमने? ए। उपरेलीन छोड देन हेटेली पर निगा घाले बा। ए, ए, वो गणपती से। मार मातो पहिला खराब आहे बोले। हा। कोनी। सांभळ रे। ये सेवालाल गणेश सांडेर ओपती नी हो। ए, राठोड साहेब, म कोण ओपच? म एक मार भेन दिनो तू भारती बाई चावतो ल। कतरा संस्कारी लोक रे, मार पोतो ते कतरा आचो मर्यादी दिनो। कुणसो पोतो? मार दादीच क्यो। अबे मार पोतो। अबे मार पोतो। वराप मारो बेटा। महीनो तली तीनीरो मुकादम, मुकादम। इनरो गुत्तेदार म। इनरो घर बांधाळो मज। काम खडी करन। ए, भारती, एकीन वाया कर। म तिन्ही तीच करे बा। कोण कोण प्रॉब्लेम करतो मग? ए, सांभळ। हा। भारती बाई मोठचा, मोठी देण्या कुछ तो। ई वेंडी लक्ष्मी मार घरे। हा। ओ दोई लकी पडीच। हा। ई घर संसार सांभाळायचा। हा। ओ हेड बेटी जोडे मार खाता सांभाळायचा, मार लेको 400 सांभाळायचा। हा। ऊपर जो छ देख, खाली सोबत हिंडाडे सारू। लोक दृष्टी न पडणं ऊपर के। तेरी नजर न पडणं ऊपर के। तेरी आई जरा एक भाना। लीम की लकड़ी कच्ची भी जलती है आणि सुक्की भी जलती है। आज रे गबरू, ये कुंवारे नगर। कुंवारी न मिली तो चार पांच बच्चे वाली भी जलती है। हाँ, अगर जनी माटी घणा डेंजर सही। हाँ? हाँ, डेंजर। काई डेंजर छी? बेटा लेन भजन बोल रो। हाँ। तांडरीन लेन भजन बोल रो। हाँ। पोतेन लेन भजन बोल रो। साले छोरा लेन भजन बोल रो। मारोड़ा कवि कोण छ? परिवार छ देखत मारो। ए, हाव। तार साळेरो छोरा काव, मन नातेम तारो फूफा लागू छु। हाव। हा। ये गला, काई एक नातो तोन दे दूं। एवढी सामा मला बात कळी कोनी। अबे महाराज, मन कर्नाटकेर माई छोटा मारुती कच, आंध्रान गेतो चिन्ना मारुती कच, एवढी आहे तो मारुती महाराज कच। हाव नी। अबे महाराज, बी महाराज एवढी भजन करीन महाराज का ए, सात सात तांडरी क्रमले जन महाराज कच काय रे? महाराज केन का सेवालाल। हा। महाराज केन का रामराव बापू। हा। अजी मन कतो चालच मा। का? अजी कुंवारो छु, इनो घरेन देखते नाही छु बात। मन का महाराज, अजी चाल ओपच वात जी। वा बरी काही। हा। भारताबाई अजी पॉइंट सांभळ, म तोन भांडेवाळो कळ, तुम्हार भेनची छाती थेपडन कुचू पण पॉइंट भजने पर। वा रे वा। हाव कोनी काही? हा, हा, वा। काई करी देऊ? वर पर जायची, वर पर जायची। केवढी जाऊ नी, मन का केवढी जाय नी, घरे माहिती निकळू नी बाहेर। भांडण रगाडू एवढी दस्ती का सोबत? हा। कडे ती भांडण। सामान्य। हा। तोन समजो तो नाही केरी बेटी। बाप रे गबरू। तू तो पिये ना मागेची होती। ए तोन समजो तो नाही केरी बेटी। ए तोन समजो तो नाही केरी। ए, अन भजन, क्वेश्चन थोडा का, भारताबाई क्वेश्चन थोडा। हा, हा, बाई। हा नी। तिन्ही माटीन किची नी तो? हा। ए, तमुन किच, म भाई छोरो, म थोडा उनी हो। अरे वा, वा, वा। तो तम तिन्ही छोडा। हा नी, अनुशयन कोण दिने ते? हम दिने। काय? हा नी, गर्गमुनी व्यक्त। शाबास। गर्गमुनी। गर्गमुनी धर्मराजेर गडेर माई चोरी वेगी ती। चोरी वेगी। चोरी वेगी जना श्राप दिनो, दुसरा जन्मेर माई मन भांद मेले। भांद मेले। जना माई तार पग लागी ती। हा। जना वो श्राप ये मेली ती, जन अन वो सूर्या भार निकट होतो म्हणे 33 कोटी देवस्थान एक न बंद वेगे ते। अरे वा। जना अनुषा याडीन हरद किदे, जना अनुषा याडी, हे। पतीन हरद किदी, देवा काई बी कर, ये संकटेती बचा कना, अत्री ऋषी, वो अनुषा याडीन वरदान दिनो ना घरेती भार निकळे, जातानी, सूर्यान भार थोडा लाई बाई, पहिला माटीरो हात छ, जेरे लार तारो बाईरो हात छ। मत रे मत। मत क्यो याडी मा, मत क्यो। हा। सारी जीवन रोग फुटरो छे। हा। तार कन आरो छु तो तोनी मारो रोग लाग जाय, मत क्यो। मानी कोनी। हा। तो भी येन कती खराब ये जाय, येन कती डक लाग जाय, के म तपेन डक रे। हा। सामळ, हा। तपेन गे तो तपेन। हा, तपेन डगर को याडी येन एकलीन झुपडीन छोड दे। हा। मार ताकतेती ब्रह्म विष्णु मशीन बडा बनाई तू। हा। सूर्यान तू काई करेची करणी है, मार आशीर्वाद छ ताला। वा, वा। तथास्तु। महाराज। माटी काई नानक्या सोच का गो, नाती पोते लेन बोलो छु माटी। तीन मातो बेटो छे, तीन मातो। कोण समजो तो नायकेरी बेटी है, तू तो पियेन मांगेची ओटी। केवढी गेवा? मार चिचा पर मार नाती पोत। 4 महिना का वाया करायचू। घरेम सोब रे कना, घरेम सोय नी। काई करायची का, का बेलगा पोचतो इंड्रो चिनो। वेद महाराज। आप देख, हजन, अचाणी बी लोक छ। मन काई केरच हनुमान। चल, हनुमानेर विषय जाय दिरोन केली जायनी, मन गॅरंटी छ। ओ काका बेटा केरोच नी, नाना नुनी केरेची चालेल नी। वा रे वा। मन काई केरच समाज बेटो तो समाजेरी वाते कळारच। आज आपण छोरी देखेन जावाच। हा नी। जात म पवारेरो छु, मार 12 जाते छ। वा रे वा। अय्यद, सय्यद, वाणी, तरवाणी, झरपला, इस्लावत, आमगोत, वाकडोत आणि मेरणोत आणि गोरावत। शाबास। राठोडेर 13, 14, 27 पाडा, छोरी देखेन जावाच, खाली राठोड के तो चालेनी, वत पाडा बी केरो। एक कथेती आयच। वा रे वा। आपण एक राठोड, पवार, चव्हाणेरच गड छ, जाधवेरो गड कुणसो छ? वा रे वा। वडत्यारो बी गड चाये नी। चाये नी। दाग देवाचा भी हा दाग तम बी दोचो। हा बा। पहिला लोक के ते कोई आवा, कोई जावा, कोई माई झोक समाव, पातळ्याचो वार छ, झुमकी तलवार छ। तली एवढा डेरा, मुंगे एवढी कपाट। आजेर लोक कोळी आवन कोळी जावा कच, कुकडी कत्ती आई माई। देखो नी, विचार करेर वात छ, तम विचार करो, पराती पूछू छु तमने। कुकडी कत्ती डिगरे। मार भेने ढावले रोज मारेवाडी वीरा। वा रे वा। मारेवाडी काई आपणो भाई लागच। काई भेनोई लागच, काई काका लागच। का हाक मारी वा? जाते राठोड पवारेन हाक मारी कोनी आपण। का रोई? का रोई? ये वाते तो चाय काई चाय। चाय, हम नाचेरो कोनी, गुलो हलारो कोनी। देख। नाचरी छ, भारती नाचरी छ। ए राठोड। हम देखने नाचणो असतार फुफे। घणो मिठो द्राक्याडी मा। साटार को रस घाम पेरी पर पेरी चढजू चढतो रू छु। एकच बुधवारे जाड छुट्टी करू छु मा। बुधवारे। ए! राठोडेन जात कळी का? अंधारे रात कळी का? जवानी जात कळी का? मन पूछ, पवार पिवरचा आहे, देशेमाई नाम छ। होड। ए, होड पवार। हा। घरेम रकाडले ताणी वळायर बी कोनी इनु। पवारे वाळे। इनो छोरी कोडपल्ली गामेन डगडगी। कोडपल्ली गामेन जान पुण्या बामणे दिरेगी। काई पिवर जात रे? भाईपणा कडे कोनी तमार छोरी। ए, ए, सामकी याडी हमार हजारो बकरा, सेवालाल बकरा काटच का? छेने, राठोड सेवालाल, रामावत कुळेर। प्रसाद अतरा कोरिये, हातेर पर। खतम। से लोक आनंद वेगे। सामका याडी काटना के बोटी, 100-100 वर्षेर झगडो काढन खवा काढ चोटी। बोटी, सळोई, खाली माकी भडकावाळ जात तमा। ए! ए! बोल काय? देख, मग काय केरो का? तम माकी भडकावाळ लोक सुधरा छ जोडी केरो छु। गुळिया मन तमार माई सेमच अक्कल छे। ए नाचरी छ, भारती नाचरी छ, छोरान देखन हसरी छ, नाचरी छ, छोरी नाचरी छ, छोरान देखन हसरी छ। घर मारो, करार गोट देन खरीदी करन लायचो। अग्रीमेंटेर साथ। आजे ती मार, बुधवारे दाड छुट्टी। मंगळवार, सोमवार, बरस्पत, शुक्रवार, थावन, दितवार इनोर हाट। एक दाड तो रेस्ट करू छे, छोडो। आणि म्हणून दोन मत का काही? केनन? ओ माई। ए, जमणो हात डावा छुदूच मारो। हा, दी नंबरेन घेतो एक चंबू पकडले नावाचा। मार पहिले फेरामध्ये भेजो मार। केरो तू। मत का जत्रा मानतो हात जोडू तुझी। हा। मत ये किती संसार? ए! ही वातच कर मत तू। हा। परिवाराला लढाई मारो छे, पागल। तारी जात तेरी रे जा। एवढी सामळ, ये जागा पर जर तमार छोरी नेती तो मार जोडी। मोटे लोक हम। हमार छोरीन आचो संस्कार सिकावाळ, हमार छोरीन चालेरो सिकायवाळ, हमार छोरीन सास ससरेन देखेरो सिकायवाळ। देख रे, घरे मुलवासन भाव देख। जात्रा। देख जात्रा। कसेन छ रे, काई केरी मारी याडी हो? ए, काई केरी कधी गप बेस, हा? मारूच देतो। आणि ना। ये जाऊ कच्चा। हा। हे नाचरी छ बाई, नाचरी छ। हे छोरान देख नाचरी छ। नाचरी छ बाई, नाचरी छ। छोरान देख नाचरी। जागा पर थांबणो। डिस्क ब्रेक तो मार गाडी, डिस्क ब्रेक। काय मानकी गाडी कोनी बाबा। महाराज। हा। ए गोरखनाथ, ई समाज बेटोच। वा रे वा। ई अबे भजन तो असो वेगो छ। हा। पहिला सेवालाल भजन हम बोलो कोनी। वा रे वा। सेवालाल भजन बोलो कसे सारू? वा रे वा, वा। तांडा तांडा सदरे सारू। हा ने। हम भजन बोल रे छा कसे सारू? पिसा सारू। भजन रेगो पिसा सारू। ये तांडेवाळेन पूछ, 1 रुपया मांगो का, त्रिपुरे ते तू 400 किलोमीटर ते। कोनी, मन फोन के देते, मोबाईलेम घलाडे दोस के दिने म्हणजे ना, मग आनंद वेगळा। तू मार सामची, केर सामची? तांडेवाळे साम। वस्ती मारची। तू कना येतो? ओडी लदणी लदणी लातो लातो ओडी रेगो छु, मा ये लोक करून देतो मग पहिला। पागल। सेवालाल महाराज भजन बोलगो। हा बे। अतरा पवित्र भजन बोलो के वर मंदिर कच्चा। वा रे वा वा। तांडेर पीछे। हा बे। हमार भी एकाद मंदिर भांदी। भांदच नी। हम भारताबाई, लीलाबाई, मारुती, विठ्ठल बोल रे, हमारी मंदिर भांदच। भांदच, भांदच। कत? हत्तीप्रिया तीन जागा फरनाणो वाटू। भूताळेर जागा। शेती मोड संत येते एक। हा बे। तारा? ए, ना भगवान बणो, ना राक्षस बणो। माया रूपेरो मारो धया छ। तीन तांडरीरो मा माटी छु। शाबास। रेत, रेत, रेत। हा। एवढी सांभाळ। सेवालाल महाराज भजन बोलवा केन बोले, गुडी भांदन माई मूर्ती मेलन पूजा कर। हा बे। हमार भी कधी कधी एका गुडी भांदन मूर्ती मेली है। मेलच नी। कत? बाथरूमेर माई। एवढी स्त्रीलिंग तो एवढी पुरुषलिंग, सेवालाल 360 दाडे पूजा। हा। तमने एक दाडे 12 वेळा पूजा। शेती मोड संत तम। हर चीजेर हर प्रसाद है। नी है लक्ष्मी। कौशल्याची तू कौशल्या। कैकेयी वद्य करगी, सुमित्रा वद्य करगी, म दशरथ राज छु तमारो। वाह। मार पगेन धोकन आंगेर वर्णन करो। अब ये राम जे मारी मारो तम। दशरथ राज पति देव की जय को तम। ये रे सारो भजन। काई बोला? आणि सामाजिक भी बोलते जामा मग केरो तू काही। हा बे। मारो डोकरा केरी आंग झुको कोनी, मारे गोरूरो इतिहास लको कोनी। मारो डोकरा केरी आंग झुको कोनी, मारे, ए, मारो डोकरा केरी आंग। अरे, ब्रिटिशेर आळकी येती बी हर जातेर लिपी छ। अरे वा। हर जातेर लिपी छ। हा। ब्रिटिशेर आळकी येती ओर माई से बंदीखानेम ते पण गोरमाटी हात आहे कोनी जंगलेर माई दरगे। कर्नाटकेम कच न मानिसो जात। अरे वा। पण वो तो लंबाणी के नाके हम। नाही? न मानिसो जात, लंबाणी के हम, वो ती SC ST म छा। अरे वा। आता तम OBC म छो। आंध्रा माई। नाळी, नाळी जागा बस गे। अतरा 14 करोड आबादी नाळी नाळी छा। हा नी। काई कारण छ? कसेर कारण की? कसे सारू लखे कोनी लिपी। कसे बोलते वो इतिहास, हमारे तो घरा के लिया। कसे सारू आपण नाळी नाळी वेगळे, कसे कारण? कसे कारण? मन पूछ नी। अरे, मन पूछ। कसे सारू? फोटो अथवा सेवा लोक भी बेटे वेरे छ। वा, वा। तम भजन बोले जना एखादी बाई उठी भजने। उठी कोनी। हम कन्नाती बोले जनाती बाई उठगी, जनाती बिगड़गो देश। कोलाहल वेगो। घर मुंडा गेन बाकल वे तो दीदी उडीन बाकल वेगे। हर को? तोन कळेनी बात, तू वाया किदो का तर जणू सुकाय का होती? मन पूछ। काई कष्टेर दार छी मन पूछ। हर को? हे, एका दिन काईतरी लान खरायो, अजेक रीस कराया दी। हा। अजी वोन काईतरी लान खरायो तो अजेक रीस कर। खाणो नो सिरदाना। फुटबॉल तकदीर। मराप क्यो मत रे, मत क्यो। हा। काई करिया? मनी केवळ घरे जावे तमारी याडी घरे। इनून कोई लेरे कोनी। मा घणो दयाळु याडी। अतरा दयाळु छोराच कोई छेनी। वा, वा। मन खबर आवगी। भारताबाई, हा। नीला आणि संगीता तिन्ही मोठ वेताणी जवान वेगी घरेर माई। हा। आजूबाजू घरेरी छोरी से पटपट वकीच। हा। ये रेगीच, इनून याडी इनून भांडरीच। हा। इनो हसेरो कती मरगो वेणु क। हा। ये हिसेरो कती लुकड़गो वेणु क। खबर आवगी मन। मन दयाळु, अन रेजा जन सेन गोळा करतो हिंदू याडी। जना? देखो, कता? बाजूर तांडे। तिन्ही बेटी वेरी, एक तो बोरिंगे पर पाणी भरती वेती। जना, ओर याडीन म कळायो। देखे मामी, अरे बेटा की, आई तो तार। अरे रे बेटा, एवढी। ए, ब्रेक। ए। बस, थांब बजन तारो। एनी तारो झगड़ो। आज ये लोक नायक रकानी मा। तीन जतान मेलो तम। देख, एक धणी तम तीन छो। एक दोपेर जावना, एक प्राती जाव, एक प्राती जावना, एक सांज जाव। अन तीनी मळबेटन काम दिन करो। जा छोड़ो, काई कीर्तन तो हात रे। रेल महाराज, जना कच, कत रेगो रे मारो समाज। मारी भेने, हा। सारी रात तबुल भी वाते मळी है मारी याडी। चालू भजनेर माई दिनेश यादव हमार भिया, ओर वडीती 200 रुपया, ओर साथोसाथ सोनू अमोल पवार, ओर वडीती भी 200 रुपया, ओर भी हार्दिक हार्दिक धन्यवाद। देख मार पवार भाई, 200 एक दिन एक दिन। केन? मान। चिठ्ठी मार हाते। हा। हिसाब मार हाते। प्यारो मा लागरो। आज हम दिनेचा तो काई आज निभातो जारो। वळखन लवाते, मन कमत तू। ओ, तोन कुट्टी पे तो म छोड्या नाव नी दे। हा, कडी मुंडी रगडता। रगडा बेटा। ए, हम सिटी घरे मार। अतबत मार। मार बोलेरो नाड़ी। ए! घणो प्रेमेती बोलू याडी। अन मारो तरा धर्माती माटीच कोई छेनी। बाई मनक्यान हातेती मारेवाळो सेती मोटो पापी। अन केती मारेची? एक दाण आंगळी लगाडणो तो कसे को माटी भाम? अन केती? वराडी घरे तांगडी माई जतरा सामान लाईच, कुलडीती, ढगोलाती, तवाती, फोटणीती। अन परीक्षा करो तम, आंकी मिचन केरो छु, घणो सत्य रो मा। तीनीर कपाळेन देखो, सेर कपाळो फुटरो। सेरो तीनीरो फुटरो। तूच मार मेलो छी। मा। देख, आनो रे, माला रीतच वापरचो। उबरो है, उबरो चौरस्ता पर उबरो क्यों मा? हुबरी कोनी? माई वाटे पडगे, माटी वाटे पण मारत काय करतो? ये सारू कचा। हा। आंग समाजेर इतिहास विचार रोजन मारी याडी गीत काई बोली गीती। वा रे वा। हाव कोनी काई? हा वा। ए याडी, तारे भुरियारो रंग चळकरो जाय। ए बाई, तारे भुरियारो, ए रंग चळकरो जाय। धन्यवाद। मार भजनेला वेळ वेगे। बोल।